ओम शांति। शायदि ही पैगाम तव्हां लाइ आहे। जीअं कॾहिं बि तव्हां बिग़ैर शब्द जे बिना कारण जे थकावट महसूसु कंदा आहियो, जॾहिं मन लगातार सोचींदो ई रहंदो आहे, सभु ठीकु हुअण जे बावजूद बि, जॾहिं नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं बि दिलि खे लॻंदियूं आहिनि, जॾहिं तव्हां सभु संभालींदा आहियो पर पोइ बि कमी महसूसु कंदा आहियो, त शायदि हीअ जॻह तव्हां जे लाइ आहे। हिते असां वॾियूं ॻाल्हियूं न कंदा आहियूं, असां रोज़मर्रा जी ज़िंदगी जी ॻाल्हि कंदा आहियूं। स्ट्रेस, घणो सोच, ज़िमेवारियूं ऐं जज़्बात, छो जो सभु हिन में गुज़रंदा आहिनि, छो त असां सभु इन मां रोज़मर्रा गुज़रूं पिया, पर असां रुकंदा न आहियूं। ॿाहिरि ई भॼंदा रहूं था, अंदरि सम्झण जे बिना। ही सिर्फ़ु हिकदमि सभु बदिलजण जे लाइ न आहे, ही पाण खे सम्झण जी सफ़र जी यात्रा आहे। कीअं शांति रहूं, कीअं हालतुनि खे संभालियूं, कीअं मन खे हल्को रखूं, बसि नंढो हिकिड़ो क़दम, हिकु रुकावट, हिकु सोच, कुझु पलनि जी शांती, आहिस्ते आहिस्ते सभु बदिलजी वेंदो आहे। जॾहिं तव्हां कनेक्ट महसूसु कयो त बसि हिकु क़दम खणो, विहो, ॿुधो ऐं महसूसु करियो। शायदि ही तव्हां जे लाइ ई आहे। ओम शांति शांति शांति। ओम शांति। सुभाणे खां हिकु गहरे सफ़र शुरू थींदो। सिर्फ़ु ॿुधणो न आहे, पर हर रोल में मुरली खे जीअणो आहे। हर रोज़ अमृत वेले जी शांतीअ में मुरली मनन चिंतन, हिंदी, इंग्लिश ऐं सिंधी में, हिकु वीचार, हिकु रोल, हिकु बदिलाव। 7 ॾींहंनि जो सफ़र। पहिरियों ॾींहुं राजयोगा, ॿियों ॾींहुं स्टूडेंट लाइफ, टियों ॾींहुं घर में शांती, कम में संतुलन, सेवा में ज़िमेवारी, प्यार ऐं महसूसता, मासूमियता, गहरो रिश्तो। पोइ सफ़र वापसि शुरू थींदो। न प्रेशर, सिर्फ़ु रुकूं, सोचूं ऐं बदिलजूं। जॾहिं दिलि सां कनेक्ट थींदासीं त तव्हां एक्सपीरियंस जो इंतज़ारु कंदा। ओम शांति शांति शांति।